आई भी गौर करी। हम गाय कलाकार संदीप लाल सागर यूपी बिहार झारखंड जे भी भोजपुरी भाषा सुने अलावा सब केहू के प्रणाम करतनी। आई फिर हमने के दोबारा सोनो टेक चंदा कैसेट के माध्यम से शानदार चैता महामुकाबला में फिर हमने के गावे का मौका मिलल बा। जेकर हमने के मालिक बानी हंसराज रलहन, जेकर निर्देशक बानी डायरेक्टर बानी बड़ भैया हमारा अखिलेश कुमार यादव जी। उहे के सौजन से हमने के फैन हमने के चैता के कुछ गीत गौने लेके आइल बनी सब। वाह भिखारी भैया जय हो नचनिया। जय हो। यही चैत के महीना में एगो हमरे खाली देवर अपना भौजी से कहता का काहे खाती आइलू भौजी ए काहे खाती आइलू भौजी कटनी करे अनेर में। काहे खाती आइलू भौजी कटनी करे अनेर में। काट भौजी गेहूं तू बा काट भौजी तू बारू का ना हो आर फेर में। गेहूं काट भौजी तू बारू कौना फेर में। काहे खाती आइलू भौजी कटनी करे अनेर में। काहे खाती आइलू भौजी कटनी करे अनेर में। काट भौजी गेहूं तू काट भौजी तू रहेलू कौना हो फेर में। काट भौजी तू तो बारू कौना हो फेर में। जय हो भिखारी भैया। जय हो। लइकवा कहता एगो तो हमरा कटनी करे के फिक्र लागल बा आ तू काई करतारू। एक तो लागल बा हमरा कटनी के फिक्र करेलू जिक्र तू तो करेलू जिक्र। क्या बात है सुना हमरा तो टेंशन भइल बा भौजी तू का करत भाई। एक तो लागल बा हमरा कटनी के फिक्र करेलू जिक्र तू तो करेलू जिक्र। चना मसूरी सरसों सब माटी में मिल गई। झरी गई चना सरसों झरी गई चना सरसों मटिया के ढेर में। हे भौजी झरी गई चना सरसों मटिया के ढेर में। काट भौजी गेहूं तू काट भौजी तू रहेलू कौना हो भौजी गेहूं तू हेलू कौना फेर
है। आहा जय हो भिखारी भैया। लास्ट में कहता लइका सुजित सन्यासी खटी भइले हो डोरा तू त मोटाई भौजी भइल बारू बोरा। क्या बात है ए भौजी कौना चौकी के आटा तू खातरू हो। सुजित सन्यासी खटी भइले हो डोरा कौना तू चौकी के खात बारू ए भौजी हो। संदीप के बोलो कैसे संदीप हो बारे गोरी तहरा हो फेर में। संदीप हो बारे गोरी तहरा हो फेर में। काट भौजी गेहूँ तू काट भौजी तू रहेलू कावना हो फेर। काट भौजी गेहूँ तू हेलू कौना फेर में। काट भौजी गेहूँ तू हेलू कौना फेर में। काट भौजी गेहूँ तू हेलू कौना फेर में।